संगवारी हो, अभी सुबह के 10 बज के 7 मिनट होए। बेटा, साइड हो जाओ। अउ मैं हा, का बोलथे, ए मेर थोड़ा सा धूप आथे ना, त मैं बैठ गई हूँ। जीतू जी चल दिए अपन ऑफिस। तो आज हमर अभी कुछ काम नहीं है, काम ला हमन छोड़ के बैठे हन के देवा, बाद में करबो फुर्सत में। अभी तो नाश्ता करे हन हमन हा। दिखाने दो ना गाइस लोग को कौन कौन से कलर का मैं नेल पेंट ली हूँ। देखो गाइस, चार ठो कलर लिए हूँ। चार ठो कलर नहीं, बहुत सारा कलर लेना चाहिए ना। बहुत सारा लेके क्या करूँगी बेटा, सूख जाता है। और एक रेड कलर का तो है ही मेरे पास, जेला मैं एदे लगाए हुए हूँ पैर में, एदे ये वाले रेड कलर के पहली से रहिस हे। और वहाँ नानुओं के पास बहुत सारा है अभी भी, लेकिन मैं ना ज़्यादा लगावा नहीं। और मैं देखो नेल कटर बर गे रहूँ, भुला के आ गए हूँ। तो एदे एक पैर के रिमूव कर दिए हूँ एदे थिनर से। एदे। अउ एमा के जे नाखून हे मोर, ओहर ना, ओ हो गे हवे, टूटत हे बीच बीच से। साइड हो जा। पहली ना, एहू पैर के ला, अउ एदे हाथ म कल लगा के देखे रहे हो एदे। तो ये सब ला ना पहले निकालना, ओकर बाद फिर खोजे लगही मोला नेल कटर ला, काबर कि एक जगह रहे नहीं ना, अभी सामान के मारे एती ओती, एती ओती। नल के पास ही हमन बैठे हन, चिंटू हर चालू कर दिस नल ला, तो पानी एमे टिपक गिस, ओला पोछे हंव। ओकर बाद फिर अपन ए बिंदी लगे हे गोड़ म, तेल ला पोछे हंव। रिमूव करे हंव थिनर से। और ए पार के नख ला थोड़ा सेटिंग कर लियो पैर के बारी, अगर सेट नहीं करबे, ख्याल नहीं रखबे ना, तो बिल्कुल खराब हो जाथे नाखून मन। तो ए दरी मैं थोड़ा से ख्याल रखत हूँ, है ना। नेल पॉलिश भी लगा लियो, ओकर बाद फिर हमन आ गए रात को मार्केट। संगवारी हो, हमन बाजार आए हन सिर्फ धनिया लेहे बर। देख सकत हो, हरा हरा धनिया फर वाले। हमर बाल इतना बिखर चुके हैं। घरे घर म बोर लगत रहिस हे ना, तो इसने बस थोड़ा से घूम के आबो, इसे करके ना निकलत रहेन मैं जीतू लुका के, बिल्कुल मतलब बाहर म चिंटू भी रहिस हे। अब एकदम से लुकाए नहीं सकत रहे, लेकिन सोचेन चल लइका मन संग खेलत रही तो बिजी रही, तो फिर हमन चल देबो इसे करके। लेकिन देखिस तहन दौड़त आ गिस चिंटू ह, तो ओहू ल लेके आ गे हन। रेंगय नहीं, ये ह बाजार आथे तहन यही दिक्कत हेवय, तो ओला बोहे ल पड़थे, अउ ओला बोइबे तहन ले फिर कुछु चीज के कपड़ा लत्ता चुंदी मुड़ी के बिल्कुल होश नहीं रहे। तो आऊ बही भूतही असन दिखत हा, लेकिन कोई बात नहीं, अब ओ रेंगत नहीं है तो मैं ओला बोह लिए हूँ। और बढ़िया बढ़िया सब्जी आवत है ए समय ठंडा ठंडा मा, और कुछ दिन पहली से निकल चुके हैं, कम से कम हफ्ता भर होथे समझ लेवा, धनिया फर वाले धनिया निकले। तो ये थोड़ा से 4-5 दिन पहली के क्लिप हरे, जेला मैं अभी यही में ऐड करके आप मन ला दिखात हूँ। धनिया लेहे के खुशी मा धनिया, हमन फर धनिया ही लेबो, इसे करके आयन संगवारी हो। चिंटू भी ह मस्त मार्केट म एंजॉय करिस हे, मस्त। जैसे कि ना मार्केट जाबे ना बाजार, तो फिर एक से एक के, का बोलना चाहिए, वो सब्जी वाले मन ह आवाज़ लगाथे ना, तो वही ला सुन के चिंटू हर, ओहू हर थोड़ा से नकल करत रहिस हे, बोलत हे, "मटर गाजर, मटर गाजर, मटर गाजर," इसे कहिके। तो फिर मैं चिंटू एंजॉय करेन बढ़िया। फिर घर में आए के बाद में अपन डैड के साथ मस्त डांस करत हे। देखो, एकदम खुश हो गए रहिस ओकर संग में डांस करके। और फिर जब जीतू हर रुकत रहिस ना, तो अपने ओकर हाथ ला धर के एकदम डांस करत रहिस हे। अई मोला देख के मोला बहुत अच्छा लगत रहिस हे डांस करत देख के। चिंटू ह ऐसे लइका है ना कि ओकर संग में अगर तैं घूम घूम के भी नहीं खेलबे, तो बस ओकर साथ में बैठ के तैं ओकर से बात कर, ओकर साथ में टीवी देख, ओकर साथ मतलब कहे जाए टाइम स्पेंड करबे ना, तो ओह ओतके में खुश रहिथे। और कहूँ ओकर ऊपर ध्यान नहीं देबे ना, तहाँ ले ओह एकदम बोर हो जाथे, चिड़चिड़ायल धर लेथे। तो मस्त डांस करत हे अभी दोनों कोई। रात के 9 बज के 52 मिनट, इतना टाइम चलत हे मोर बर्तन धोए के ड्यूटी, मोर बर्तन धोए के ड्यूटी है। और भाई, मैं बर्तन धोने का अपना ड्यूटी कर रही हूँ। और आप बोलोगे कि अभी गैस साफ करो, तो मैं नहीं करने वाली, क्योंकि मैं भी एक इंसान हूँ, मुझे भी ठंड लगती है। बिग बॉस का असर, मैं बिग बॉस देखता हूँ संगवारी, लेकिन अगला कुछ कहत नहीं है तो मैं नहीं लड़ सकूँ ला। मैं तो का कहूँ भाई, ते कर चाहे मत कर। बिग बॉस में ऐसा नहीं चलता, स्टैंड लो अपने लिए, कुछ बोलो। अभी नहीं करोगे, सुबह करना पड़ेगा, लेकिन करना पड़ेगा सफाई, बोल ना। चल, गेम खेलना है, स्टैंड लेना है, लेकिन हाँ, सुने ल बहुत पड़थे बिना मतलब के। मतलब जैसे हमन वीडियो बनाथन तो अच्छा भी रिप्लाई आथे और थोड़ा से दिल दुखाए वाले भी, तो ओहू वही चीज होथे, बिना मतलब के बेइज्जती होथे और सुने ला भी पड़थे दूसर के, बिना कोई बात के। तो कैसे? ये तो मैं कुछ कही ना, फिर मैं अउ बोलहूँ तो ना। अंडा सा काबर खाए? मोर बोले बिना। तोर बोले बिना। लाए तो तय है। तय नहीं लाते, हम थोड़ी खाते हैं। अच्छा। तय लाए है। पहली के लाके रखे नहीं होता, आज काबर खाए? पहली के लाके नहीं रखे रहे। लाए है जब भी तब हम बनाए। दू ठी रखे रहे तो कार में खाए। मंगाए हम, मंगाए काम लाला नहीं रहा, मैं तोर काम। हम खाथन तो हम मंगाए। अच्छा। कैसे लगा हमारा बिग बॉस वाला गेम? आप लोगन का कमेंट करके जरूर बताइए। अंडा खा के पावर दिखात। का गाना है, का गाना है? जल्दी याद आ, जल्दी याद आ। तोरे लाइचा लहंगा मा भारी पावर है। नाइटी पहने है, चुप कर। लाइचा लहंगा लेवाच नहीं, नहीं पहिरबो। अच्छा, वो अलमारी में अंदर ही का? तो वही चोहिल थोड़ी पहिनथे। अच्छा, तो 10 ही पहिनथे का? अलग अलग लेके। पूछ संगवारी मन ते, पहिरथे के नहीं। इतना कै बार पहिने है बता। अब गिन के रख हमें। तो कैसे? गिन के रखते हैं, अगर कोई कपड़ा पहनता है तो। मैं तो ये अपन, मैं देख, मोला पता है मैं कब काला पहनता हूँ। अब नहीं बोल सकूँ बिल्कुल कुछ। एतके कन खेलबो बिग बॉस, बिग बॉस संगवारी हो, है ना, ज्यादा। एकदम लड़ाई फटक जाही दे। नहीं फटके, नहीं फटक सके हमर लड़ाई। अच्छा। काबर कि कभी कभी तू भी चुप हो जाथे, कभी कभी मैं चुप हो जाता हूँ, है ना? एक झन ला सुनना चाहिए, परिस्थिति को समझते हुए ना, नहीं तो फिर मात जाना चाहिए। अच्छा, मैं तो का गाना सुनाया है, बहुत अच्छा रहे सो गाना। मैं एक बार अउ गाना चाह रहा हूँ तोर बर, लेकिन मैं भुला गया का गाना। लाइचा लहंगा, बोल तो। ओ मेरा, ओ मेरा मस्त गाना सुनाया है तोला। संगवारी वाले का जी। हाँ, तै मोर संगवारी, मैं तोर संगवारी, छूटे झन जी दोस्तारी। तहूँ बोल ना दिल कुछ। मोला आवेच नहीं करे गाय ला। दोस्तारी जी हमर हवय मया भारी। कुछ तो बोलो। एकदम मस्त गाया है संगवारी, उसका टाइम सुर में भी सुर ले बेसुर हो गई है। तो सुर ला आप मन मिला ले हा, समझ ले हा। कैसे लगिस मोर गाना, तेन कमेंट करके बताहा। और साग भात चूर गे हे। अब मोर कहानी पुर गे, मैं सोए जाता हूँ, ठीक है? कहानी पुर गे हे, यदि मोरो बर्तन हो गए, तो दो एक ठो बस करहइया बचे हे। चिंटू ले आबे नीचे ले। जीतू जी सोवा देबे। बनाए हो सब्जी। सुनते नहीं है इनकी, यही प्रॉब्लम है कि सुनते नहीं है। चिंटू नीचे ले आबे, सोवा देबे ओला। हम आथन सोए ला, मोर नींद लगत, ठीक है? आप ऐसा नहीं बोल सकते। काबर नहीं बोलूं? जितना मेरा है उतना आपका भी है। हाँ, तो मैंने जाता मैं सोए ला। बनता है कि आप उसका केयर करो। मैं काम कर रही हूँ, आप बच्चे का ध्यान रखो, है ना? मेरे को नींद आ रही है। अरे, इसमें सब्जी है यार। वाह, एक बर्तन मेरा कम हो गया। ये, ये, ये। और बल्ले बल्ले, और बल्ले बल्ले। मोर बूता हो गए भैया, मोर 12 घंटे हो गए काम करने। मुझे आपसे कोई बात नहीं करना, आप सोइए। मेरा बिस्तर है संगवारी हो, अब मैं जाता हूँ बिस्तर करने, अब मैं सोऊँ। आप जब ना नया नया बिग बॉस देखे चालू कर रहे हो ना, महू ला बड़ झगड़ा करे के मन लागे। लेकिन बकवास मत कर, एला लगा। मोर में ना एक कमजोरी है कि मैं है ना झगड़ा नहीं कर सकूं कोई से। रोज लेते चल जी। मोर हाथ गोड़ कांपे लगथे संगवारी हो। अउ ये चीज से मैं ना दूर रहना चाहत हूँ, बहुत दूर, बहुत दूर। डर लगथे मोर। अरे बकवास मत कर, चल चिंटू ला और सो, मच्छरदानी लगा। आपको लगा कि मैंने अब तक बकवास किया? आपको क्यों लगा ऐसे? Big boss, big boss, big boss. मिलते हैं इंटरवल के बाद। बैठो, बैठो, चुप रहो ना एक मिनट। मेरा एक मेन मुद्दा है। मुद्दा ये है कि मेरा बर्थडे आने वाला है गाइस। मोर बर्थडे आत हे तो मोला ना एक चूड़ा चाहिए, है ना? चूड़ा मैं फोटो भेजे हूँ ना, तोला व्हाट्सएप कर दिए हूँ, वही दोनों ला ऑर्डर कर देबे, ठीक? बकवास नहीं करे, पैसा नहीं बचे बोल मेरा। सब बचे हे। कोई पैसा वैसा नहीं बचे मोर मेरा, है ना? रखे हच। मोर बर्थडे में मोला चूड़ा चाहिए संगवारी हो, मैं ऑर्डर करवात हूँ। अरे यार, और जब मोर चूड़ा आ जाही तो फिर आप मन ला मैं हाँ दिखाऊं। जो समझ नहीं बोल जी। जो हाथों में पहनते हैं, हाथों में। जाके ले रहे थे, भुला गे बिलासपुर में। तो एक ठन हो जाथे। तो कैसे नहीं हुई? चल लगाओ ला। मेरे को ये भी चाहिए, वो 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 भी चाहिए। हाँ। कुछ नहीं मिला तोला, समझे? तो ये देखो मच्छरदानी लग, मोला काबर नहीं मिलही? काबर मिलही? मोला काबर नहीं मिल सके? का करबे कैसे दिन भर घर में बैठस? तोला मेरा का बोले हस? तोला नहीं चाहिए कहे? मिलेगा, जरूर। है ना बेटा, मिलेगा ना? मॉम भी सुंदर दिखेगी, है ना बेटा? ए, चल, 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 अंदर चल। अंदर चल, चल। आओ, आओ। पहले लोगे बोलो। हाँ, बोलो, लेना है। मम्मी के लिए लोगे? क्या लूंगा? जो मम्मी बोली थी। मैं जाली के अंदर, मैं बाहर मा, मोर राजा बेटा। यस बोलो, यस बोलो। का यस बोला जी? बोलो ना, ले दूंगा। नहीं लेवा दादा, फिर ना तो गारी खाए मोर में। चल, चल। मेरा मुद्दा जो है वो जब तक मेरा मांग पूरा नहीं होगा। चुनाव तो मुद्दा रही तो चला गया बोले। क्या मसला है आपको? मसला नहीं है मेरे को। मैं बहुत पूछा हूँ बिना डांट के लिए। नहीं बेटा, हम लोग बस ऐसे ही ना मस्ती कर रहे हैं, आप बीच में नहीं बोलो, है ना? दिमाग खराब कर रही है, चलो। मैं दिमाग खराब नहीं कर रही है मम्मी। तो क्या कर रही है? क्या कर रही है? कुछ मांग रही है, बोलो। कुछ मांग रही है। उसको मिल गया बेटा, बाबा नहीं मिलता चीज। नहीं। ओ तो मोला मिल ही जही संगवारी हो, आप मोला बस जब आही तो मैं हा दिखाए के इंतजार करूँ, ठीक है? कुछ लोग हैं। अरे नहीं आवे। बर्थडे कैसे नहीं आही? बर्थडे पहले आई तो। ओ, बर्थडे च नहीं आए कहि दिही गा, मैं का बताऊं। और मेरा भी बर्थडे नहीं आएगा। तुम्हारा बर्थडे नहीं आएगा। चल, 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 चल। आ बिटिया। चल, चल। आजा, आजा। संगवारी हो, अभी